बस्तर के छात्र रूपेश कश्यप ह दिल्ली के गणतंत्र दिवस समारोह म शामिल होके लहुटे के बाद बताइन कि प्रधानमंत्री ह ओकर मन ले मुलाकात करना ही ओकर बर यादगार पल रहिस। बस्तर के छात्र रूपेश कश्यप ह ए दारी नई दिल्ली में गणतंत्र दिवस के कार्यक्रम म शामिल होइस। दरभा के स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम विद्यालय के छात्र ला गणतंत्र दिवस परेड म देखे के मौका मिले रहिस हे। एकरे संगे संग ओखर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से भी मुलाकात होइस। लौटे के बाद रूपेश कश्यप ह पत्रकार मन से चर्चा करत बताइस कि स्वामी आत्मानंद स्कूल के प्राचार्य मदन गोपाल गाछी अउ विकासखंड शिक्षा अधिकारी राजेश उपाध्याय के संगे संग ओखर संकुल समन्वयक तौफीक शेख के विशेष रूप से योगदान रहिस हे, जउन मन ओला तैयार करके गणतंत्र दिवस समारोह में भेजे के प्रयास करिन। संगे संग ओखर स्कूल के दूसर पदाधिकारी अउ शिक्षक मन घलो ओला लगातार प्रोत्साहित करिन। I have been selected from pre-matric scholarship by Ministry of Tribal Affairs. I went to Delhi on 24th January at railway station. From railway station, we went to PM House. There was a program and cultural programs, and Prime Minister Narendra Modi sir gave a beautiful speech for us and he motivated us. Then after we went to hotel. The next morning we went to Humayun Tomb. There we went. Then after we learned about it and we enjoyed there. Then after we went to Qutub Minar and there was a beautiful place. Then we have learned about it and studied. Then we enjoyed. The next morning, 26th January, we went to Kartavya Path and we seen Republic Day parade and other cultural programs like Jhanki and Air Force, Navy and etc. from different state. छात्र रूपेश कश्यप के कहना हे कि दिल्ली के गणतंत्र दिवस परेड म शामिल होए से ओला जोन अनुभव मिलिस हे, ओखर से ओखर आत्मविश्वास में काफी बढ़ोतरी होए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।